थौं नेपाल संवत् 1144 दँ यंलागा चौथी शनिबाःया दिं, नांचायाःया दिं, नांचायाःया दिं खुन्हु सवः भकू थौं झीगु वनेमा चुकय् बिज्याःगु दु। वसपोलपिन्त थन लसकुस यानाः दुने बिज्याकेत्यनागु दु। थौं वनेमा चुकय् सवः द्यः बिज्याःगु फेसबुकय् लाइभ तयाच्वना। थुगु लाइभ आपाःसिनं आपाः स्वये फयेमा धकाः, आपाःसिनं आपाः स्वये फयेमा धकाः थुगु शेयर याना बियादीत सकलसित जिं इनाप यानाच्वना। सवः द्यःपिं झीगु वनेमा चुकय् थ्यने धुंकूगु दु। वनेमा चुकय् सवः द्यः गणपिन्त लसकुस यानाच्वना। थौं नेपाल संवत् 1144 दँ यंलागा चौथी शनिबाःया दिं, नांचायाःया दिं, वनेमा चुकय् थौं नं छगू विशेष अले ऐतिहासिक ज्याझ्वः जुयाच्वंगु खः। थुगु ऐतिहासिक ज्याझ्वः थुगु ल्याखं कि वनेमा चुकय् दकलय् न्हापां हलचोक आकाश भैरव बिज्याःगु दु। झीत वनेमा चुकय् बिज्यानाः दर्शन ब्यू बिज्याःगु दु। अय्‌जुयाः थौंया थुगु ज्याझ्वःयात ऐतिहासिक ज्याझ्वः धकाः जिं तया। थुके चाहिँ ऐतिहासिक ज्याझ्वः धायेबलय् अत्युक्ति जुइ मखु थें जिं ताया। थुकथं हे नवानाच्वनागु जुल। अले थौं हलचोक आकाश भैरवयात वनेमा चुकय् पुजा बीगु ज्याझ्वः जुयाच्वंगु दु। अले थुगु पुजा बीगु ज्याझ्वः चाहिँ सक्रियतापूर्वक चाहिँ ग्वसाः ग्वयादीपिं वनेमा चुकया म्ह्याय्‌मस्त खः। वय्‌कःपिं सिरिया तारा तुलाधर, शिला तारा तुलाधर व रोशनी तारा तुलाधरपिं खः। वय्‌कःपिन्सं श्री हलचोक आकाश भैरवयात प्रार्थना यानाः थन चुकय् बिज्याकूगु जिं हाकनं छकः कनाच्वना। अले अले थुगु ऐतिहासिक ज्याझ्वः स्वयेत थन वनेमा चुकय् आपालं आपाः मनूत मुने धुंकूगु दु। थ्व तसकं न्ह्यइपुसे च्वंगु लु वनेमा चुकय् गबलें नं मजूनि। अले थौं झी सवः द्यःपिन्त पुजा यायेत आपालं भक्तजनपिं थन मुनाच्वंगु दु। सकस्यां चाहिँ श्रद्धापूर्वक भक्तिभाव यानाः पुजा यानाच्वंगु लु खः। थन भचा ज्या मछिं, जि साइडय् वनाः सकसित कःघायेगु कुतः याये। सवः द्यः गणपिन्त मेचय् आसन ग्रहण याके धुंकूगु दु। अले थन मुनाच्वंपिं सकलें भक्तजनपिन्सं श्रद्धापूर्वक वसपोलपिन्त दर्शन यानाच्वंगु लु छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, जि थौं वनेमा चुकं हाकनं छकः प्रत्यक्ष प्रसारणय् वयागु दु। थौं वनेमा चुकया म्ह्याय्‌मस्त सिरिया तारा तुलाधर, शिला तारा तुलाधर, अले रोशनी तारा तुलाधरपिनिगु मंकाः कुतलय् सवः द्यः थन वनेमा चुकय् बिज्याःगु दु। थ्व नं छगू ऐतिहासिक ज्याझ्वः कथं झीसं नाला वयाच्वनागु दु। थुजाःगु सवः द्यः वनेमा चुकय् बिज्याःगु धइगु जिं न्यनातया कथं थ्व दकलय् न्हापां खः। थुकथं वनेमा चुकय्‌पिनिगु प्रार्थनायात स्वीकार यासें वनेमा चुकपिन्त अनुकम्पा तयाः थन थ्यंक बिज्याःगुलिं वसपोलपिं प्रति कृतज्ञ जुयाच्वना। अले थुगु पुजा ब्यूगु लु आपाःसिनं स्वये फयेमा धकाः थुगु फेसबुक लाइभयात आपाः थासय् सेयर यानाबियादीत जिं छिकपिं स्वकुमि भाजु मय्जुपिन्त इनाप यानाच्वना। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, छिकपिन्सं थःथःगु फेसबुक वालय् नं थुगु सेयर यानाबियादी फु। अले थीथी फेसबुक पेज व फेसबुक ग्रुपय् नं सेयर यानाबियादी फु। नापनापं थ्व फेसबुक लाइभया लिंक विभिन्न सोसियल मिडियाय् नं छिकपिन्सं सेयर यानाबियादी फु। थुकथं सेयर यानाबियादिल धाःसा छिकपिं थःपिं जक मखु, आपाःसिनं थुगु लु स्वये फइ। तसकं म्वः म्वः मनू दुगुलिं भिडियो काये नं ज्या मछिं। अय्सां छगू कुनय् च्वनाः जिं थ्व भिडियो कयाः फेसबुक लाइभ मार्फत छिकपिनि न्ह्यःने थ्यंका च्वना। यदि थ्व भिडियो छिकपिन्त यःगु खःसा आपाः थासय् सेयर यानाबियादिसँ, ताकि आपाःसिनं थ्व भिडियो स्वये फइ। आः थन छिकपिन्सं खनाच्वनादीगु दु, मू पुजा बियादीपिं सिरिया तारा तुलाधर, शील तारा तुलाधर व रोशनी तारा तुलाधर नापनापं थन वनेमा चुकया सकल थःथितिपिं म्ह्याय्मस्त, छरछिमेकी, अले थ्व सवःद्यःया खलः दाजुकिजा तताकेहेँपिं नापं सवःद्यः थन दुहां बिज्याःगु धकाः सियाः लँय् वःपिं नं आपालं आपाः भक्तजनपिं थन वनेमा चुकय् जाय्क थ्यंगु दु। थ्व वनेमा चुकया निंतिं तसकं न्ह्यइपुगु ई जुयाब्यूगु दु। थन जिगु न्ह्यःनेसं सवःद्यः बिज्याइबलय् गु मुस्या, थुइत चिलाख धाइ नेपाली भाषां, मुस्या थन न्ह्यःनेसं खनाच्वना। अले सवःद्यः आसनय् विराजमान जुयाच्वंगु दुसा सवःद्यःयात भक्तिपूर्वक पुजा यानाच्वंपिं तताकेहेँपिं नं झीसं थ्व फेसबुकया फ्रेमय् खनाच्वंगु दु। नापनापं मेमेपिं भक्तजनपिन्सं नं थःथःगु श्रद्धा अनुसार चिजबिज ध्यबा अर्पण यानाः पुजा यानाच्वंगु लु छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, वनेमा चुक किलागः येँपाखें जि फेसबुक प्रत्यक्ष प्रसारणय् दु। वनेमा चुकय् सवःद्यः बिज्याःगु लु छिकपिन्त फेसबुक मार्फत प्रत्यक्ष प्रसारणय् क्यनाच्वनागु खः। आः तक गबलें नं मजूनिगु घटना वनेमा चुकय् जुयाच्वंगु दु। थ्व न्ह्यइपुगु सवःद्यः वनेमा चुकय् बिज्याःगु, अले सवःद्यःयात वनेमा चुकया म्ह्याय्मस्तय्सं मंकाः पुजा ब्यूगु लु छिकपिन्सं थ्व फेसबुकय् स्वयाच्वनादीगु दु। पुजाया क्रम जारी हे जुयाच्वंगु दु। अले थुकथं द्यःगणपिन्त पुजा बी धुंकाः द्यःगणपिन्त ग्वाहालि याःपिं सवःद्यःया खलःपिन्त नं समय प्रसाद इनेगु ज्या थन जुयाच्वंगु दु। छिकपिन्सं थ्व नकतिनि स्वयादिल। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, नेवाःतय् थीथी तजिलजि दु, नेवाःतय् थीथी थःगु हे संस्कृति दु। थीथी तजिलजि व संस्कृतिलय् नेवाःतय्सं थीथी सम्पदाया विकास याःगु दु। उपिं सम्पदा मध्ये मूर्त सम्पदा व अमूर्त सम्पदा निगू दु। मूर्त सम्पदा धायेबलय् झीसं देगः, मठ मन्दिर, थाय् थासय् खंके फुसा अमूर्त सम्पदा धायेबलय् झीगु संस्कृति खः। झीगु संस्कृति नं तसकं तःजि, तसकं तःमि। उके मध्ये सवःद्यः श्री हल्चोक आकाश भैरवया संस्कृति नं छगू तःजिगु नेवाः संस्कृति हे धायेमाः। हल्चोकय् च्वनादीपिं वसपोलपिं श्री हल्चोक आकाश भैरव येँयाःया झ्वलय् येँ नं बिज्यायेगु याइ। थुकथं वसपोलपिनि थ्व हल्चोक आकाश भैरवया स्वम्ह गणपिं येँ बिज्यायेगु याइ। थ्व हे स्वम्ह गणपिन्त वनेमा चुकया म्ह्याय् मस्तय्सं वनेमा चुकय् पुजा बीगु निंतिं थन बिज्याहुँ धकाः प्रार्थना याःगु झ्वलय् वसपोलपिं थन बिज्याःगु खः। अले वसपोलपिन्त झी वनेमा चुकया म्ह्याय् मस्तय्सं श्रद्धापूर्वक, अति भक्तिपूर्वक पुजा बियाच्वंगु लु छिकपिन्सं फेसबुकय् स्वयाच्वनादीगु दु। थुकथं थ्व फेसबुक स्वयाच्वनादीपिनि भाजु मय्जुपिनि थुगु भिडियो यःताःगु खःसा थुगु भिडियो आपाः थासय् सेयर यानाबियादिसँ, ताकि हल्चोक आकाश भैरवयात आपाःसिनं दर्शन याये फइ। वनेमा चुकय् झायाच्वनादीपिं सकलसिनं हल्चोक आकाश भैरव व मेपिं द्यःपिन्त अति श्रद्धापूर्वक, भक्तिपूर्वक दर्शन यानाच्वंगु लु छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। पुजाया ज्याझ्वः लगभग लगभग क्वचाःगु दु। वसपोल द्यःपिं दना बिज्याःगु दु। आः थन वसपोल द्यःपिन्सं पलख वसपोलपिनि नाच प्रदर्शन याना बिज्याइ। व छकूचा नं थ्व फेसबुक लाइभय् झीसं स्वये। हनेबहःपिं स्वकुमि भाजु मय्जुपिं, नकतिनि हे जक वनेमा चुकय् श्री हलचोक आकाश भैरव बिज्यानाः झीत आशीर्वाद बियाबिज्याःगु दु। वसपोलपिन्त झी वनेमा चुकया म्ह्याय्मस्त सिरिया तारा तुलाधर, शील तारा तुलाधर, अले रोशनी तारा तुलाधरपिन्सं मंकाः कथं प्रार्थना यानाः थन बिज्याहुँ धकाः धयादीगु खः। वय्कःपिनिगु प्रार्थनायात स्वीकार यानाः थन चुकय् बिज्यानाः पुजा ग्रहण यानाः वसपोलपिं लिहां बिज्याये धुंकूगु दु। आः थन झी चुकय् वसपोल हलचोक आकाश भैरव दर्शन यायेत झायादीपिं आपालं भक्तजनपिं थन दं हे दनि। वय्कःपिं छकः चिजक जिं थन क्यामेरा यंका क्यने। झी चुकया आपालं म्ह्याय्मस्त थन थ्यंगु दु। वय्कः म्ह्याय्मस्त, भिनामस्त सकलें थ्यंगु दु। ज्वजलपा, ज्वजलपा। झी थौं पुजाय् ग्वाहालि यानादीपिं म्ह्याय्मस्त थन थन हे दु खला, म्ह्याय्मस्त, भिनामस्त, भिनामस्त सकलें दु। थय्क छकः जिं क्यामेरा मुभ याना क्यनाच्वना। का छिकपिं फुक्क फेसबुक लाइभय् दु हला। अले थन सकस्यां चाहिँ झीत ग्वाहालि यानादीगु दु। सकस्यां चाहिँ लुधंक झी सौवः द्यःया प्याखं नं स्वये धुंकल। अले झी जःलाखःला पासापिं सकलें थन झाःगु दु। सकसितं चाहिँ सौवः द्यः हःगु झ्वलय् थन वनेमा चुकय् झायादीगुलिं, वनेमा चुकय् झायाः ग्वाहालि यानादीगुलिं सकलसित आपालं आपाः सुभाय् देछानाच्वना। लिपा लिपा नं थन वनेमा चुकय् गुलि नं ज्याझ्वः जुइ, फुक्क ज्याझ्वलय् फुक्कं हे उत्साहपूर्वक झायाः चाहिँ ग्वाहालि यानादीत जिं इनाप यासें थौंया थुगु फेसबुक लाइभ जिं थन हे दिके। थ्व फेसबुक लाइभय् छिकपिन्सं नं सेयर यानाः ग्वाहालि यानादिल। छिकपिं सकलसित नं आपालं आपाः सुभाय्। आः थ्व फेसबुक लाइभ न्ह्याकामि जि अरुण सिद्धि तुलाधर थनं तुं बाय्। सुभाय्, ज्वजलपा, भगवान शरण।